हां तो हम गांव में हल्ला कर नहीं है चली देखा रुक जा दूर रह हम दूर हल्ला कर कर बाप रे बाप ई का हल्ला कर का हां जाके गांव में हल्ला करम कि बाबा कहां केहू झरवाए फुकवाए मत जाओ झार के नाम पर मेरा के संग गलती करत आटे अरे चेलिन तू ऐसे करबो तो मैं हमार चेली चेला मत जान जिहस त हमारा पदम जान जा लाठी बरसा दिहस कुछ भी हो जाई गांव घर के मेहरान संग गलत काम करब तो ये साधु जी साधु बड़ा साधु बड़ा गलत काम कहा करतनी जब हम भाल सब माल मारत चपका चपका के वही मड़ई में मुर्गा मछली अंडा सब आ कहत बा कि हम साधु संत बनी अरे साधु तो यही तरह लइका हो यही तरह खेलाइबू कि बड़का लंठ बड़ा यही तरह से खेलाइबू सोहर गवाइबू ना होई जा ना होई तो हमरा हो खइले खातिर कोनो जरूरत नहीं हां तो यही तरह बाजी कहा कैसा ए बाजी नहीं आहे ने बाबा के तना कहा ठीक बा लेकिन नीच उच कइल तारा संग ठीक नहीं खे अरे तू चेलिन काहे खिसिया तलू काहे ना खिसियाई बताओ अभी तो हम हाथ दिखावत हनी त ई धैले सुगुरावत लेके बता अभी तो पहिल का भोग लगावत रहनी हो जब भोग लगा लेती न तो मैं ले जाके मथनी जब महती तो तो मथनी महा चाहे घी निकाला चाहे जौन मन के समन कराए बाबा बाबा जगह बाकी अब राउर भंडा फूट जाई अब अरे चली नहीं ऐसा न करी अरे सुन बाबा अरे अरे बढ़िया ही कर चली ना हम लइका यही तरह लइका हो जाई का ना चाहिए हमके लइका अरे हौ मगरुआ झगरुआ हौ मैं के मेरन संगे हां आज यही तरह है खेलावत ले जा दू गो जेउआ लइका भइल बा ना चाहिए ना चाहिए ना हमरा के ना चाहिए त का आइलु हो बाबा के है का हम तो जानते हैं झाड़ फूक के लइका हो खाए लेकिन अब राउर भंडा फोड़ के रह ज्यादा बोलबू ना मार दे बाबे मनता न दम सुगा बन जइबू आ जब सुगा बनबो त लुगा में कोई के घुसे लगबू ना त हमर बतिया मान जा ताकि हमके मंत्र मार के सुगा न तो बनाई हां त का हमरा के गांव में हल्ला ना करब हां त का बकरी बना देई हम गांव में हल्ला ना करब हां हल्ला ना करबो ना त हेने चलो बाप रे बाप कर दे उतना दिन आज 5 साल हो गई मर संगे खूब सुतलू खूब पलंग चुरु चुरु कइले हो बाकी लइका भई आ का एक दिन बाबा हाथ छू दहला त गाय नियन तरकत हो जना त लात मारत रु आ हौ मंगरुआ झगरुअन के दू गो लइका भइल वाला सी हमरे देन है यही बाबा के अच्छा ई बताई कम सुगा बना दे हां सुगा मारा बना दे अबे कहतनी हमर ना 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 तो बताई हम सुगा नहीं की बनल चाहत ना तो जानता नहीं अच्छा खासा बढ़िया घर में बानी हां सुगा बन के हे पेड़ हो पौधा दौड़त रह बुड़त उड़त हां तो वो चलो लइकावा खेला लो मरद ले तार लइका ना है उ होई हई लाइन ओकर फ्यूज में ना आवत होई चली तो विश्वास कर सही कहता नहीं के विश्वास ना तो चल हम तारा के हो जा जाय दिए बाबा हमरा से गलती हो गइल जन्नी कि हम बिल्कुल कह लगनी आज के बाद हम कोनो ऐसे मतलब हाला गरद ना करब हां तो हाला गरद ना लेकिन पक्का ना हमर लइका हो जियसा पक्का कहतनी हमार ना लइका तार हो जैसा ना तो हमारा के तू हई कुटिया माचिस बार के जरा दी हो ऐसे भी मेरा सुतियो गइल बाटे सूत गइल बा त सुते दा बाकी बहुत जगता ह कुटिया हमार द हां ना हां कितना जानी लोग के हम भला कइनी तो भला उ नहीं भलाई ना भलाई चली न रंगो वही में घुस जाता नहीं दम बाकी ऐसे ना कि है करे जब हम धक करता ए बाबा ई सुनी ना धीरे धीरे सटाई धीरे धीरे पटाई जैसे खखुआइल बानी कबो के रवा के भेटाइल नहीं के होतरी तो भेटाइल तो सही में नहीं के तू का अबे कहत चलो कुटिया में चलो झाड़ दे तुम अबे हां हां अब भी चाहिए हां चली काहे डरात बाल ना डराई भाई कैसे घुस जाई नहीं जरा आगे ले बा